हो, बाबाजी केन चले गे छ, संत महात्मा केन चले गे छ? भजन कीर्तन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी. येण्याचे पंथे चालू जाता, न पुढं गोता कोठे खाई. आपणे भाषार माई बाबाजी प्रेमदास महाराज के लागो. मेरे भाइयो, जागरण रेणो छ जीवनेरो सार्थक, नितो नितक भाटा जसो. भाटा तरी एक स्वभावाचं घर, सोबत सुंदर रंग लगा. रंग लगातानी टिकाऊ चिरकाळ, एन छेनी वेळ शेनेम नास. तमारो हमारो शरीर शेनेम नाशेवाळो छ. जंगलेम रेवाळो भाटा, जना वन रंग रंगोटी करतानी मंदिरे लगा दिया तो काही काळ टिकच, पण येर गॅरंटी छेनी, गॅरंटी. करतानी, हो, लागो मन छंद नामेरो गोविंद, मानुजो आनंद ओम सदा. ओम सदा सुख निवारेण दुःख, करू नाम घोख घडी घडी. घडी घडी धावा नामेरोच ध्यास, तोडायेन फास भवबंध. भवबंध माया दुखेच मूळ, करेन शीतळ शिवा खीर. बोलू सेवालाल महाराज की जय. आप साथे सगुणा माता की जय. बजरंग बली हनुमान भगवान की जय. प्रेमदास महाराज की जय. गुण गाऊ रे ओम सेवा भाऊ. पेलो तो गुण गाऊ रे ओम सेवा. ए मेरी आजूबाजूती भरकोट बंधू सेवा हो. सर्वप्रथम बंजारा समाज संत शिरोमणी सेवादास महाराज येन वंदन करतानी, ओरो आशीर्वाद करतानी, ओरो धावा करतानी आपण कार्य आरंभ करेचा, शेरे सारू आशीर्वाद मागरेचा. तो मेरे भाइयो, करतानी हमारे स्वर्गीय कैलासवासी शेषराव राठोड, ये हमारे प्रेमी, हमारे जीवलग मित्र, नानक्यापणेती तो शेवटे ताणी हमारे सहवासेमान सोबते रेवाळ. छोटी दुकान मदत, रोडे पर जनाती लागो छु जना, 14 वर्ष लागो छ. एकही दन ओरो आसो संबंध कोनी तुटो की सांज किंवा परभाती रोज आतो तो आणि रोजच 5-10 मिनिट वेळ देतो तो. वो व्यक्ती हमने छोड़न चले गो. वो जायती मनच कोनी तो हमारे सारी नगर निवासीन सेन एक खंत वेगी, मोठो दुःख वाटछ. करतानी ओरे नामेती ओनो सुपुत्र 101 रुपया पारितोषिक दछ. धन्यवाद, धन्यवाद मेरे भाइयो. कार्यक्रम सुरुवात करू. उन्हें साथ साथ हमारे भाई साहेब सोनाजी राठोड, उन्हें साथ 51 रुपया. आणि उन्हें साथ साथ हमारे भाणजो सुभाष जाधव रेवाळो सायखेडा, ओर सामुती पण 51 रुपया देणे मावचा. धन्यवाद, धन्यवाद मेरे भाइयो. अब हमारे भाई जायती एक मोठ परिवारे मा एक मोठ पोकळी निर्माण वेगी. आणि ओर आठवण करतानी थोडसे ओर गुणेर मा वर्णन करेरो एक प्रयत्न करू छु. कारण ऊ जायेर बाद खूप काई मोठो दुःख वेगो, दुःख। वेगो। करतानी वर गुण गायच, गुण। गायच। मेरे भाइयो, हो। देखा मूर्तीन दुःख वाटच। आहा। आसो आंखीमा हुदो दाटच। वा वा। देखा मूर्तीन दुःख वाटच। देखा मूर्तीन दुःख वाटच। देखा मूर्तीन दुःख वाटच। मेरे भाइयो, मंडपेर माई जत्री व्यक्ती बेटी छ, पण हमारे शेषराव सरीक सुंदर व्यक्ती कोई दिकार कोनी आता। वोरी मूर्ती देखतानी हमने दुःख वाटच। आणि देखा मूर्तीने दुःख वाटच, डोळा आंखीरे माई आसू आवच आणि छातीरे माई हृदो दाटच, हृदो दाटच। करतानी देखा मूर्तीने दुःख वाटच। देखा मूर्तीने दुःख वाटच। वा वा। जीवा मन मन माधुराचा। अरे भाई रे। माझ्या मित्रांनो, एकदाच गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी। हम नानक्या वेते थे, जना बोरना नंदीरे माई नंगे वेतानी पोहते थे, एकमेके पर कीचड नाकते थे, अतरा हम खूप काही छेड़छाड़ करते थे। वो आठवणी आवच, आठवणी। आवच। करतानी, देखा मूर्तीन दुःख वाटो। देखा मूर्तीन दुःख वाटो। परिवार कुटुंबेरे वास। कोणी कीदो नाही आळस। कोणी समजो रात पाडो। देखा मूर्तीन दुःख वाटो। हमारे भाई शेषराव, ए कुटुंबेन, ए उदर निर्वाह करे सारू। कनाई? महाराज, परिवार कुटुंबेरे वास कोणी आळस कोनी कीदो, रात छ क पाट छ मनेमा कनाई कोनी समजो, आव रात्र मेहनत कीदो, मेहनत। करतानी कोर गोरे मावे दो आलो। जिंदगीमा खोटो कोनी बोलो। परिवार माती मागो खोटो। रामराव भिया, जवळपास वंधन, कोरटेक, भिसेगाव, पोंडूळ, तिवठाणा असे चार पाच गामेर बाई एकही मनक्या कोनी वोर सारू रेवो। कारण प्रत्येक लोकुना असो एक देतो, कोर गोरे में हेतो तो वालो, ओर जिंदगी में कनाई खोटो कोनी बोलो, खोटो कोनी बोलो। चलेगो करतानी परिवार छाती माटो कुठं, छाती माटो कुठं। करतानी परिवारे चालक असे हमारे मोहन शेषराव राठोड आणि संतोष शेषराव राठोड दोई भाई आपणे पिताजीरे प्रीत्यर्थ 51 रुपया पारितोषिक दच। धन्यवाद। करतानी म्हणजे सातसा अनुरोध, नानक्या भाईरो छोरा बाळू शिवाजी राठोड, उनु सामुती पण 51 रुपया देणे मावस। धन्यवाद, धन्यवाद। देगा मूर्तीन दुःख वाटो। देगा मूर्तीन दुःख वाटो। नगरी माळ बोहाळ। ते दुखी वेगे तांडेवाळ। घरे आंगणे मा गर्दी दाटो। दुःख वाटो। मारे शिष्यरावर खबर लागी, हवा सरी खबर पसरगी। जरा खूप काही परभातीरो एक अवसर वेतो तो, काही लोक आंघोळी करली ते, काही लोक वेगी ती, काही लोक मुंडा वगैरे धोते, अशी घटना आहे। अवसरे पर म्हणून दुःख निधन वेगो, जरा सारी नगरी माय हळहळ, हळहळ वेगो, हळहळ। सारी लोक घरे मुंडे आगे गोळा हेगे, गोळा। करतानी मेरे भाइयो, का वेगे? कारण वरे आंगे गुण वेते, गुण। करन वेगे, करन। मेरे भाइयो, हो। जिंदगी नसीले तीच जागो, डंको बजागो। जिंदगी नसीले तीच जागो, डंको बजागो। जरा तुरंत। जिंदगी नसीले तीच जागो, डंको बजागो। लेट छेनी, गडबडेम छ। जिंदगी नसीले तीच जागो, डंको बजागो। पेटे सापड। केरी डीले पर सोनो भी है, केरी डीले पर चांदी भी है, केरी खिसे माय रपिया है। हमार शेषराव कन शील हेती, शील महाराज, ओरो जीवन चारित्र निर्मळ हेतो, राहणीमान दयाळू हेतो, वर्तणूक सोजे हेती, करतानी ओर शोभा आवगी, शोभा। आणि सत्कीर्तीरो दुनिया माय डंको वाजगो, डंको। करतानी भाईयो, जिंदगी नसीले तीच जागो। करतानी हमारे मोठे बाबा जिंदगीन सोनेपेक्षाही उजा करन चले गे। करतानी आदित्य बाळासाहेब राठोड, ते हमारे पिताश्री जीवनेन सजान चले गे। करतानी उनु सामुती 51 रुपया पारितोषिक आवछ। हा, करतानी हमार याडी समान, हमार काकी आणि दुःखी परिवारेर मूळ माता माऊली, उनु सामुती की सुपुत्र हमनेन छोडन चले गो, शिलेती जीवनेन सजान चले गो, आणि लेकीरो डंको वजान चले गो। करतानी भजनी मंडळीन 51 रुपया उनु सामुती देणे वाच। धन्यवाद मेरे भाइयो। हो, जिंदगी नसीले तीच जागो, डंको बजागो। जिंदगी नसीले तीच जागो, डंको बजागो। ए, रूप सुंदर देखावचे। केनी उर्मट बोलो कोनी, केनी सोबत वाद घालो कोनी, केनी फंगते पडो कोनी, खोटे काम किदो कोनी, करताणी ओर आपण गुण गौरव करायचा मेरे भाईयो। रूप सुंदर, अरे उपरेतीच कोनी तो अंतःकरणे माईती निर्मळ वेतो, निर्मळ। आप देखो, भजन कच, रूप सुंदर देखाऊ चेरो, मन मिळाऊ प्रेमळ चेरो। सारी दुनियारे माई, गामे गोठेरे माई, गोरे गोरेरे माई, सेरे हृदय जागा, ठिकाणे पर घर करगो, घर। का करगो? ओ मनेरो वेतो, ओ मनेरो वेतो दोसाळो। ओ मनेरो साळो वेता तो। मना भला से मारे तो। बोल, बोल। घरे बळे जीवन जिनारो। ओ, जिंदगी नसीले दी। जीवनेमा प्रेम से दी जोडो। केरी कामे मायो कोनी आडो। रोवा आसुती सेला भेजा। जिंदगीमा प्रेम से दी जोडो। केरी कामे मायो कोनी आडो। रोवा आसुती सेला भेजा। मेरे भाइयों, ओर कौतुक, ओर राणीमानेर वर्णन करेछा। जिंदगीमा, सारी दुनियामा, गोर गोरेमा प्रेम जोडो, केरी कामेमा अचोरो छे बलारो, कुणसी कामेमा कदी महाराज हस्तक्षेप कोनी किदो, कोनी। हमारे नगरीमा एखादी जर गरीब घरे एखादी छोरी जर वाया वेतो वे, ओर तांगडी जर जाती वे, तो आडूसान जातानी माटी प्रत्यक्ष रोतानी ओरो शेला भिजातो तो शेला। केरी उणेप कोनी पडो करन केरो छू, रोवा शेला आसुती भिजा रे। खोटे कामे दिखातो तो टाळो। आणि सीता जिंदगीमा पाळो। अधिकार लायकी रोग। खोटे कामे दिखातो तो टाळो। प्रेम सीता जिंदगीमा पाळो। अधिकार लायकी रोग जागो। अतरा राणीमा स्पष्ट वेतो तो। खोटे काम जर मन आवडते ते कोनी महाराज। तम काई करो भा, मा ओम छेनी, मा ओम। खोटे कामे माईती डील काढन लेवाळो मनक्या चले गो। खोटे कामेती खातो तो टाळो। हार घडी संयम आणि शिस्त ओर जीवने पाळो, जीवनेमा। आणि एखादी वेळेस जर महाराज बोलो, एक घावटी टकरा, हा, असो ओरो शब्द तो अधिकार मध्ये बा। खरो मनक्या जर बोलो, वो बोलेच नाही, एक बार जर बोलो तो महाराज, ओर मुंडा केरी चालेल, केरी। चालेल। कारण गेल्याचा अधिकार लायकी रोग जागो। ओरा गुणेर, ओरा गुणेर गारो बाबाई। ओरा संतान देवी गवाई। खरो बोलन खोटे ना दुजागो। ओर गुण गारो छू। ओर राणी मानेर वर्तन म आपणेन केरो छू, ओर गुणेर केरो छू वावाई, म कोनी केरो। चार गाम साक्ष दे महाराज बोल। कारण केरो छू, ओर गुणेर गारो छू वावाई, ओन जनता जनेर छ गवाई, खरो बोलतानी, खरो बोलतो तो, ओर मुंडे मागा समोर खोटो कोनी दिसतो, खोटो कोनी दिसतो। कारण सरा स्वभाव खरे मळेरो। करण गोवागत घरेरो। आब देव धानी पूजा। शेवट शेवट ओर चारित्र्य वर्णन आपण किदे। कसो व्यक्ती वेतो, सरळ आणि सरळ स्वभाव वेतो, खरेपणे वेतो, करतानीच ओर नामेर डंको वाजरो छ आणि आब ऊ छेनी, पण आज देव स्वरूप वेगो आणि देव करतानी आज तमारे हमारे वतीती देव समजन पूजागो, देव समजन। करतानी हमारे काकाश्री शेषराव राठोड देवे समान वेते, आसोर गुण वेते, करतानी हमारे विनायक उत्तमराव राठोड, ये हमारे भतीजे सामुती भी भजनी मंडळी 101 रुपया पारितोषिक आवच। धन्यवाद, धन्यवाद। तो शेवट शेवट मेरे भाइयो, एक वेळ ज्यादा वे जाय, मन वेळच मळेनी कराय। कोनी काई? आता भजन मारो पुन्हा भजन छेनी। तो मग शेषराव चलेगो आणि हमारो परिवार दुखी वेगो, आसरो तुडगो करतानी। और एक ओरज म बोलरो छु। तो मेरे भाइयो, ऊ जायेर वक्ते, जायेरेती सारी परिवार दुखी वेगो, दुखी। मेरे भाइयो, हो, दया मायारो सदरवरा बोवाले मसारो। दया मायारो सदरवाले मवरा बोसारो। ये परिवारेप दया करेवाळो, बाल बच्चा माया करेवाळो। आणि तुटे फुटे घरे रुपा एक आधार समेत छाया करेवाळो मनक्या चलेगो, मनक्या। चले। वाळे बोलगो, वाळे मा। वाळे। दया माया। ये मोडो छेनी। भाईयो, कारण केरे छा? काळ भाईयो आंगोळो, जगो काई कोनी काळो, कान पकडी दो गाळो, बोले कोनी माळो। हमारे शेषराव परिवारेन छोडन चलेगे, परिवार दुखी वेगो, इने प्रीत्यर्थ हमारे सुभाष देवीदास जाधव, तेनुन नेहमी ऊ पामणो छ, नेहमी आवतो तो, चहा पाणी करतो तो, बोलतो तो, ऊ व्यक्ती जायेती सारी परिवार सुनो लागच करतानी वोनू सामुती भजनी मंडळीन 101 रुपया दिले मावसा। धन्यवाद मेरे भाइयो। आओ, दया माया रो, दया माया रो, दया माया रो, दया माया रो, कैसा, नाही देहाचा भरवसा। जना हमेन हानू वाटो कोनी। हमारे शेषेराव आंगेरे दन आठवण आवच। दुकान बंद करतानी म द्या। एक हावभाव करन कोनी केरो। घर आरो तो, ओ नाय उसी वेगो तो। जना के लागो तू, आवगो काई के लागो, दुकान बंद करना काई? हाव मको शेषेराव मको, खूप येळ वेगी, म घर जारो छू। बेन, थोडा काम येतो के लागो, बोले रेती। बा, म कत बोल्या, मार हात पकड़ लिदो। जातानी हमारे परसरामेर, हमारे भाई दुकान छ, वो वाळू ऊपर मन बसार दिनो। आणि वर जे मनेर माई जे काही आकांक्षा होती, वो मारे समोर व्यक्त किदो, व्यक्त। किदो। वो म केवाळो छेनी, तो शेषराव के लागो, ठीक छ, तू अतरा काही विचार कर मत, येरे ऊपर के लागो, म विशेष म काहीतरी पर्याय काढू छू, पर्याय। काढू। वो म्हणजे, ओन अचानक का गाठली तो काळेरो आवो हांगोळो, जको, वन मन केनी काही कोनी कळो, आतानी पकडली रो गळो, घर परिवारेन एक शब्द बोलेनी वेळ कोनी मळो, वेळ कोनी। मारो लोभ तुटगो, लोभ। अरे, दया माया रो। हार गेच। कोण गे महाराज? हार गेच। बळद जको बोलतो। आंग जारे कोनी। वरती एक जर पाऊल जर चुकवतो महाराज, दी तीन मोडे खुंदा। चौकी माईन कोनी फेरे, जरा वर मोड खुंदरे सर। कारण गेले छा, सेपर करेवाळो दया, जशी आभाळेर छाया, याडी बापेर माया, घरात संसारेर पाया। ई संसारेर सुधाकर, चलो। तो का घाल दिनो उडी, काळेर उडी पडते बरोबर स्वतः अर्धांगिनी, पत्नी रोयन लागी, याडी रोयन लागी, आणि घरे परिवार सारी से तडातोडी की तडातोडी। जना मेरे भाइयों, वो वक्त ना हमारे भाई जना चक्कर माई होगो, बेसुध अवस्था वेगी। जना मोहन नामेरो छोरा घरे वेतो घर। काई हो, मोहन बेटा किदो घाई। मोहन बेटा किदो घाई, धर्मपत्नी जनाबाई, लेगे दवाखाने माई, उपकार तारो कोनी काई। डॉक्टर लाया हो। मोहन छोरा किदो घाई, धर्मपत्नी जनाबाई, लेगे दवाखाने माई, वहत चालो कोनी काई। जे डॉक्टर वेते ते, वो देखेवाळ वेते, वो डॉक्टर उपाय चालू कोनी, उपाय चालू। करन गेले छा, डॉक्टर लाया हो। सारी लोक गाडी वगैरे करताय महाराज। इपिस्तळेर गाठेर प्रयत्न किदे, पण आले देवाचेच मना ते कोणाचे चालेना। असा अवस्था वेगी। डॉक्टर दिठे, पण महाराज काई प्रयोग चालो कोनी चालो। डॉक्टर निराश वेगे, निराश। करतानी हमारी सुकन्या, जयश्री उत्तमरावजी राठोड, ये हमारी छोरी सामती, हमारे पिताश्री हमने छोड़न चले गए। छायारो छत्र तुटगो करतानी 51 रुपया पारितोषिक आव छ। धन्यवाद, धन्यवाद मेरे भाइयों। दया माया रो। संतोष कोनी येतो घर, बोले बाता की खबर। ये अवस्था रे भाई, जना हमारे मोहन शेषराव जनाभाई लिथाडी परभणी स्थानी ले जार कोशिश कीदे, पण होतंय काही चालू कोनी। जना ई वार्ता वाळे सरीक महाराज संतोष नामेरो दुसरे नंबरेरो छोरा घर कोनी वेतो। वन पुनार माई रेतो तो होता वन खबर कळी, खबर। कळी। आकाश देखो, खूप काही परिवार दुखी वेगो, दुखी। रे। भाईयो, आई वात आपण शेषराव गुण गौरव गाय, पण तमारे हमारे डोळा समोर युग आणि समय शेने शेनेती बदलरो छ, जगेर माई काय होरो छ, आपण काय करायचा आणि जग किम जारो छ, एरो थोडसे आपण तुलना देका, तुलना। देका। दी शब्देर माई म भजन बेवडे सु। अयो, हो। देखलो, देखलो जमानो कसो आरो छ। देखलो, देखलो जमानो कसो आरो छ। देखलो जमानो कसो आरो छ। देखलो, देखलो जगेमा कसो आरो छ। अयो, देखलो, देखलो, आज हमारे तुम्हारे डोळा समोर दुनिया माई काय होरो। अरे खूप अच्छा। ए देखलो, देखलो, जगेमा कसो आरो छ। धर्म नीति क्या करे, फेरो जगालो। बलात्कार अधर्मेरो भरो जगालो। बेटा भाई भाई मछली गति मेरो। बलात्कार अधर्मेरो भरो जगालो। भाई भाई मछली एक मेरो रे। युगानुसार बोले प्रयत्न करेचा, देखलो, देखलो, जगेम कसो होरो छ। आज हमारे समाजेर माई धर्म केन कछ, नीती काई छ, आणि दया केन कछ, ई हमने ओळख छेनी। कारण की धर्म नीती ज्ञान भुलावो हेरो छ कलोलो। बलात्कार अधर्मेरो दुनिया माई वडरो छ हांगोळो। बाप बेटा भाई भाई माई कती छेनी मेळो, कती छेनी। करतानी, देखलो, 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 देखलो। माटी पेरे लागो लुंगी रे। देखलो, देखलो, जागे माता जोए रे। देखलो, देखलो, जागे माता जोए रे। ओ, आपला जोर लगायचे, हाळीच बोलायचा। ए भाईयो, ये गज बदनाचो दुसरो गज लेगी। वा भाई वा, भाई वा। एक रोज बादर कामा बकरा मोठी मुंगी।